कोनो लड़की के देखे कोनो लड़का बबुआ हाँ का कहले का जे करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा ए मुस्कान ऐसा में करार लागे खान दानी बा ऐसा में करार लागे खान दानी बा। वाह मास्टर जी धनी है राजा जी पलंग सीता जवानी के उड़े रहो मानवा से मानवा के जुड़े रहो सीता जवानी के उड़े रहो मानवा से मानवा के जुड़े अरे सुंदर चदरिया कान के टूट जाई राजा जी टूट जाई राजा जी पलंग टूट जाई Hey!
राजा जी टूट जाही राजा जी पलंग सजवा टूट जाही राजा जी पलंग सजवा। अब तनी नचनिया कलाकारी ध्यान देवे के बाद जेंगा ठेकैता धा मरी है वही गई कमर मारी। अब दहिने मारे के बाद दहिने के टूट जाई राजा जी पलंग सजवा टूट जाई राजा जी पलंग सजवा बावे बावे पलंग सजवा टूट जाई राजा आगे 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 पीछे पलंग सजवा ऊपर ऊपर पलंग सजवा टूट जाई नीचे पलंग सजवा तीन गो दहिने तीन गो बावे तीन गो आगे तीन गो पीछे तीन गो। अब जेंगा हमने के गंगा माई में नाव पूरा बालू लोड क के ये पर से वो पर करवट करे ले वहीं का ठेकैता बजाई है और वहीं का नचनिया नाची टूट जाही राजा जी पलंग सजवा नचनिया के मतलब ये है सूता भर अलगे ना मारी सूता भर जाए तो एक नाचला पर आधा पसेना हमने के सूख गए राउर सुखल होई। आई अब तनी से फास्ट ले जाओ सोती तहिया के चाहिए से आई गौर करी सब है अभी अभी बहुत सुंदर गान बजान वंदना के आनंद लेने भाई मनीष जी का जो माध्यम से बड़ी ही नेक लागल भक्ति में यह होके के चाहिए बाकी जानता नहीं भक्ति में जब ले नीचे के पानी ना पियोनी भक्ति भइल का भक्ति भइल कैसल इहे बुझे के बा दूध ना पियोनी तो भक्ति भइल कैसे हल्का बात बोल देता नहीं रहुआ ओजन वंदना में क्या बोले के भाई सोचे के बा कचरे कचरे बोलम तो लोग हंसी ए कोनो जरूरी बाकी कचरे बोलब तबे लोग हंसी नीचे ही के पानी पियब तबे लोग हंसी दूध पियब तब ही लोग हंसी ना अपन कलंक दूसरा पर ना सटे के महाराज जी हेलो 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 बढ़ा दे हेलो भैया ठीक बोलता रखें बेंजू भैया बॉक्स नहीं के बोलत बेंजू देख ले बेंजू छोड़ हेलो पिया साहब हेलो तरवे वाला बजा दी तरवे वाला रह दी इधर ही काले बैठी जी आपको बेंजू के लिख के भले में डाले हेलो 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 भाई मस्त बोलते यार एकरा नियर मिट्टी भरले हूं मैं डाल दे हेलो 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 धरी है तनी अझुराइए के गावल जाए और रोज रोज के बागो नहीं महाराज जी
देखे नु होशियार आदमी या बुड़बक आदमी बोला ही में चिन्हा जाला। होशियार आदमी बोले से पहले सोची कि जौन हम बोलता नहीं एक रिजल्ट का होई। हाँ बुड़बक आदमी बोल दिया तना के बाद जब गिरे लगी तो बुझ जाए कि लोग गलती बोल देने का चाहत लखन ना बोलेला। हाँ हाँ ओकरा बाद पता है कि चाहत लखन ना बोलेला पिटा गेला बाकी का पूछला बने कहे वाला कलश की जैसन खाएम ऑन वैसने होई मन जैसन पिय पानी वैसने निकली पानी। अब पूजा पाठ में कुल हम दूध मंगने तो आके हमारे औरत कलश की पी ली। यही कलन के भला पानी ना मंगल ब्यास ना तो कहित के अब नीचे ही अलग कल से पी ली जाए तो दुर्गे माई विचार करिहन केकरा सोझा बैठल बा। ई तो दुर्गे माई विचार करिहन बाकी का पूछला इन करो चाल रहन कोनो अतना सुंदर ना नु हो ना बाप हो बाप ई हमरा के भौजी जे कहत रहे हमरा औरते के जब भौजी बाकी देख ले के बाकी में के भैया लायक बा। हां जी फायदा खातिर तय घड़ी लोग अपना बापो मतारी के नहीं गए ब्यास जी लोग कायदा बिगाड़ देता और बड़ी ही सुंदर ब्यास हमने के हां अमर व्यास जी बन तो चाचा लिखन लगा करे। हां बड़ी बड़ी पुरस्कार त लिखा रह जाए के बा पुरस्कार दी चाहे ना एगो माला से स्वागत बा। वाह हाँ एगो कलाकार के नाते मनीष भैया जाइल बरने से हमरा जोड़े परिचित ना है ताली से स्वागत। और बड़ी ही सुंदर ये क्षेत्र लयदार के ही जहाँ मंच पर व्यास जी आके बैठल बनी और हमने के अपना लड़का समान दोनों भाई के प्यार दुलार दे रहल बनी खातिर अपनी सादा जीवन भारी बनी। अबे आए लेकिन का पूछला बनी हमने के बुड़बक गंवा रही जा होशियार लोग भी फेर में पड़ जाला तनी मास्टर जी। हाँ हाँ सावरिया हे मोर सब गुण पावल जाला प्रमाणित बा। बातन से देवी व दुर्गा प्रसन्न हो बातन से भूत प्रेत डाकनी डरा तू है बातन के पेच पाच चतुर लोग जान जा बातन से इंसान सब लाखन कमात है। ये कवि द्वंद जी के बानी है दूसरा का तनी सुख कर से तनी हार्डवेयर को के लिखल। हां तनी मोट दिमाग खाती हां तनी मोट दिमाग खाती। अरे महाराज ओ से दूसरो चुटकुला बड़ी सकुला। हां वे दूधवे पानी आला दूधवे पानी एक एगो याद कइले बने रहुआ 20 बार कइले के बंदना में ई हलुक चुटकुला बंद कर दी हलुक बात हो जाती है बंदना में हलुक बात ना बोले दुर्गा माई के बुलावा तानी हैं आ ओइ जे एगो अपना छोट भाई के दूध पियावत अरे जा हलुक बात बोलो व्यास गति बा हंसत जे बारे हर तरह का जा ये सब हल्का व्यास के कमी हो हर व्यास के ये औरी बा बातन से पान खात व बातन से लात खात बातन से इंसान सब लाखन का मात है कहे कभी द्वंद यार मन में विचार करो मनुष्य के छात में एक बात ही करमात है बतावे में सब गुण बा। हाँ बोले के चाहिए बाकी कौन कहाँ बोले के भाई है बुझे के बा काहे ए बात के कभी लिख ले कि बोलल खराब ना हो बाकी ज्यादा बोले के ना हो काहे कि बोलल से द्वारपति के सरिया खिंचा जानने के ना ही बातें रहे कि सारी खिंचा गई बीच सभा में। और बा हंसहू के चाही बाकी वो चौके बनावल बा। हाँ जी ना है ना तब बिना मतलब में हंस लगे तो लोग कहे कि मुँह हो तो हंसल खराब ना हो बाकी
हंसे कना हंसे के बाबा के लिमिट बा लेकिन हंसे काले दे को बा अपन अपन सोच अपन अपन समझ के जाने इनका गाँव में पूजा पाठ होला नो तो बंधन में जर्सी गाय के हुए दूध लगा हाँ सब हो जाला सब हो जाला पूजे पाठ में अपन अपन सोच अपन अपन समझ भी आ लेकिन हमने के तो बुड़बक वाला लिस्ट में बानी जा हाँ जी हाँ रे तो बुड़बक के गंवार लोग के अरे काले ले बानी भाई हई लोग के हो ये सब लोग माया है पहले हाँ माया रूप धारण क के जेकरा जेकरा के मन कर लेन ओकरा ओकरा के बड़का बड़का ज्ञानी लोग आके जे ठगा गेल बा हाँ। कि बुड़बक के गंवार लोग के अरे काले ले बानी चाचा त न थाइल बा लोग न थूनी में बर बर थाइल बा लोग न थूनी में बर बर ज्ञानी होई पूर्वक गंवार लोग के काल ले बानी भाई जी हाँ। थाइल बा लोग न थूनी में बड़का बड़का ज्ञानी नथुनी के फांस में के फंसल के अरे तो नथुनी के फांस में रासर बाबा नथुनी के फांस में रासर बाबा फंसले नथुनी के फांस में परासर बाबा फंसले तनी मेन के उठाओ ना त हमरा फंसा देबो भैया तने सॉरी मेन के बुलंद करे के हो हेलो हेलो गावे लगला पे बैठे लगता सब जब साज बाजे लगता तो एक आवाज बैठे लगतिया नथुनी के नाथ में पराशर बाबा फंसने एक समय के बात बाकी भ्रमण करे खातिर गए रहनी आ तब तक ले मझोंदरी नाई खेवत रहली देखनी लो भाग गइनी कनी कि हो सुनो हाँ तू अपन राती दान कर कनी कि ना हमारी उम्र नहीं थे भल कनी कि हम जवान कर दे पराशर बाबा हाँ कने के हम साधु हैं हमरा फिर सब जोगार बा कमंडल से जल निकाल के वाहन के जैसे देही पर छिड़कने के ना 16 वर्ष के अवस्था में आ गईली कने कि अब रति दान कर कहली कि ना ही दिन बा सब कुछ के समय बनावल बा पूजा के समय बा खाए के समय बा सुते के समय बा हाँ जानने के ना तो कहली कि टाइम ना है तो कने के ओकरो दवाई बा कमंडल से जल निकाल के वाहन के आ छिटने के ना आकाश में कुहा हो गइल कने कि अब बोलो तो दान कली रहती इहो उपाय बा जानने के ना जब दान कली गर्भ रह गई जाना से के वेद व्यास जी के जन्म भइल तो सुंदर एगो लाल भइले हाँ हाँ प्यास मुन ज्ञानी हई अरे न थाइल बा लोग न थूनी में बर बर और के अरे तो नथुनी का चक्कर में अरे न रहत भइले नथुनी का चक्कर में न रहत भइले नथुनी का चक्कर में नारद भइले आनहर हमारा घर में ठीक 2 किलोमीटर पूर्व साइड सिलौरी गांव बा जहाँ सिलनिधि के दरबार बा और सिलनिधि के दरबार में जब विश्वमोहनी यज्ञ होखे लागल नारद बाबा पहुंचने देखने कनी करे तो विश्व सुंदरी बाड़ी इनका से विवाह कर लेला के बाद जेकर बियाह हो जाई उमर हो जाए तो कने के काहे ना हम ही अपन उपाय कर ले हया तब अपन मन में विचार करके जाके विष्णु जी से कने के अपन रूप एक दिन खातिर दे दे हैं भगवान बुझने के वो इनका बुझात नहीं खे के करा जोड़े अझुराता हनु सारा शरीरिया अपन दे के आ मुहमा बानर के दे देने जानने के ना अब बानर के मुंह मिल गए कोई नहीं आ जेने जेने जास विश्वमोहनी माला लेके आगे आगे घूमत पे लड़का लोग कलश के महाराज गंग लोग कलश के तनी नईखे शीशा मिले तो कम से कम जाके कहीं पानियों में झांक लो तो वही जाए इनार बा इनारवा में जाके देखले तो कहले करे मुंह बानर के दे दे श्राप देले कहले के सुनो सुनो हम जैसे एगो आज नारी के वियोग में बानी हमरा के मुंह बानर के दे देला हो एगो समय आई कि इहे बानरवा के मुंहवा तहरा का ए बाबुआ तो नथुनी का चक्कर में न रहत भइले
यही से मुहवा उनका मिल रहे बाना हर तो चंद्रमा यो के लगा के हो अरे कोरन छुपानी हई अरे नथाइल बा लोग नाथुनी में बहर बहर का अब तन के सुकाई जन जलसा में हम निकायल बने जा हाँ ब्याह जी कबे कनी हो के है जन जलसा में इस जलसा का अनुसार मिलता जुलता कुछ कथा कहानी भी होके के चाहे हाँ ना तो रात भर खाली भजन होई तो कब होई गजन कब होई ना अब भइयो के जन के ना नायका से अब शुरू होई तने 5 मिनट खाली कहानी और ओकरा बाद एगो लयदारी गाए फिर ब्यास जी से आनंद लिहल जाई तो हमने कहा कहानी रही हो जगह से दत्त कुल के राजा हाँ धनु रहले धनु का दू गो लइका रंभ और करंभ कहानी वजह से रही जे पिछाचा कहे के भाव हवे कहानी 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 रे कहानी कहानी तो हम सुनावतानी सुंदर कहानी सुनावतानी सुंदर कहानी वेदवा पुराण से हर बखान करतानी वेदवा पुराण से हर बखान करतानी सुनल बानी जवन हीरालाल जी के जुबानी कहानी तो हम सुनावतानी सुंदर कहानी अब बिहान से एगो झल भैया कम कर दे बुढ़ऊ के बैठा दी बुढ़ऊ के बढ़िया नहीं रही हमरा घरे बैठले तनख्वाह मिलत रही तो का जरूरी बा मेहनत कैलक तो सुफन बाबा के केंगा तनख्वाह मिलत है जाए दऊ तो पतरो देखेले हम तो वो ना देखे नहीं महाराज जी हाँ कलाकारी सब कौन सुनवा गल बा आखिर गाड़ियों में धक्का होइए जाती है एगो झलवा बढ़िए गइल बा महाराज जी हाँ आप देखिनु हाँ रंभ और क्रम रहने आज धनु जब राजा कल के सुनो सुनो अब हमने के बुझाता जे आवे वाला समय आवे वाला पीढ़ी शराब समाप्त हो जाए कनी का है आ त तारा लोग दू जना लइका बड़ा अब हमार उम्र धीरे धीरे बढ़ते जाती है हाँ अब वही ले कहू तारा लोग का संतान ना भइल जानने के ना शैतान ना संतान बबुआ जी। ये कहू ना भइल तने के तब उपाय बाबा कुछ बतावल जा बाबूजी तने के चल जा लोग पंछा नदी का तीर पर हाँ। आ दोनों जना तपस्या करी लोग पुत्र के प्राप्ति खातिर हाँ। चल गए लोग एक आदमी अग्नि के तपस्या करता नहीं आ एक आदमी जल का भीतरी यानी रंभ पानी का भीतरी बारे और क्रंभ पानी का बहरी अग्नि देवता के और ध्यान धैले बानी लोग कवि के भाव हिया का भारी भाई जी टॉप कइले भारी ए चपी चाचा तभी राजा सूरा टॉप कइले भारी राजा सूरा नी देख टॉप कइले भारी एक आदमी बहरी ओहो त एक आदमी भीतरी एक आदमी बहरी एक आदमी भीतरी करी जी टॉप कइले भाई तो फिर या सुरारी देखी टॉप कइले भाई घन घोर तपस्या कर रहल बालो धीरे धीरे दिन बीतता हां चुटकुलो न कहले हाँ दूधवा आला हाँ तब तो कर जवाब हेलो हेलो कौन कहता भैया ज्यादा वोल्टेज होगा हेलो बाकी बात बा ईमानदार भैया बानी रवा काहे कि हमरो में बंद कइनी ह त उनहु बेर बंद कइनी ह लाइन डिस्टर्ब करती है चले कोनो बात नहीं खे इहे होले कुल्ही अब तो चुटकुला कहले बड़ा नइसने तो ओइसने न तनी मनी मिलता पर्दा का अंदर मिला जुला के कुछ जवाब देवे पड़ी हाँ कहा जाए इनके घरे के घटना है हाँ गए रहनी जब प्रोग्राम गावे खातिर इनकर घर जौन बा न हाँ
सेमरी सनौली का लगे हो हाँ नाहर का बगले में अच्छा नाहर के बगल में प्रोग्राम गा के गनी संत कहले चंद्रमा बबुआ चाहे भैया भैया नु कहला ना हाँ जवान होके तब हमरा के भैया कहला ना त एकरा इनका के बबुआ कहे के पड़ी नु हमरा हाँ जी छोट भाई हवे ना जी घरे बाबू स्टेज पर भैया कहत रह तू आ घरे बबुआ कहेलो ठीक नहीं खेला हम तरह के स्टेज पर बबुआ कहब भी बच्चा बड़ा है सुझा हल्का तो नहीं मत बोला वंदना में निमन निमन चुटकुला कहे व्यास गदी बा वजन में बोला हां तो बैठल बड़ा व्यास गद्दी पर हाँ आई कहा लिखल बड़े मर दे कि औरतिया हमार दूध देलस भला पानी ना मंगनी ना तो उतारा के पनिया ले आके दे दी पानी मंगले रहनी कने कि पानी पिया दी है इनका के कट झुराई ले बेचारा कोनई का के आइ रह हां पनिया कने कि इनका के पिए हमरा के दूध हवे ते कोनो बात दे लेकिन एक दिन रहने जा एक दिन इनका घर गए बैठल रहने जा हाँ आ पानी मांगत रे बेचारे द्वार पर कुर्सी वगैरह लगौले हाँ हमरा भी करला तो खटिए पर बैठौने पटिया पर हाँ आ सब लोग बैठ गल पार्टी पर जगह ना मिलल तो पौआ पर बैठ गइलन हाँ स्पेशल बनल बा इनके ला जनने के ना कुर्सी टेबल मिलल बैठने हनु हाँ चाय बनावे के कहल हाँ हनु हाँ। जब चाय बना के तने देरी भइल त अपना मौगी से कहतन के सुन ना हैं तोरा सुनात नहीं खे कबे से चंद्रमा भैया के द्वार पर बैठल बारन हाँ आ चाय मांगदनी कब मन करता जब वही तोर खून हम चूस जाई त इनकर मौगी देवलिया त से खार होके केवाड़ी त से कहते कि काहे ना 5 दिन पहले कहले रह हाँ खून पी का जाई तो खून चटिए ले तो पूरा कपड़ा खूने खून भई रहे लजाइल भाई होई देखी लजाइल जवाब में पता ही ना बबुआ 20 गिरी 20 गिर बाबू उहे शुरू बा ए बाबू अब तपस्या करता नहीं घनघोर आ तब तक ले अतना ना रंभ तपस्या पानी में खार होकर करे लगले कि इंद्र के इंद्रासन डोले लागल जब इंद्रासन डोले लागल तो सबसे पहले कुर्सी छिनाए के आ सबसे पहले डरपोक देता इंद्र भगवान यहाँ का अपना कुर्सी के चिंता हो गल के देखो तो अतना ना घनघोर तपस्या करता कि तो आवे वाला समय में हमारे सीटें छीना जाई जानने के ना हे महाराज वहां से उठने आ इंद्र तक गईने ब्रह्मा जी के पास में विष्णु जी के पास में हाँ विष्णु जी के पास में जाकर कहतन कि हे सरकार हाय राम भाई के चरणवा बाबा और बोलले बचनवा तनिका सुनिए कहला ना कि चिल्लाइले गौनई ना हो ब्याह चाचा रवा तो श्रेष्ठ बनी हमने करवा सुझाल लइकन बनी जा बिना बोलले बिना चिल्लाइले हाँ गौनई गाली हैं ना गाली है 5 मिनट मुंह बंद करके रखे को मैं तारा मुंह तो रही गाली है दूसरा जगह से चुप्पी गा के तनी सुनई ह तू बिना चिल्लाइले तब हाँ वीरेंद्र सिंह जी बुड़बक रहने हैं पुलिस रे बोका बनी वो सब बोकर रहे लोग है ना भाई के चरणवा बाबा बोलले बचनवा तनिका सुनिए बाबा कैसे होई है हर रंभ के मरनवा तनिका सुनी
चाचा चल के हो भाव रहे चौगुन के वाह तनी से दिखाएंगे कि हलक अरे कि कैसे होई है अरे रंभ के मरनमा तनिका कैसे होई है रंभ के मरनमा तनिका कैसे होई है रंभ कैसे होई है कैसे होई रंभ के मरनवा तनी बताई बाबा उपाय कौन बतावल जाओ कने के उए मते मराए वाला नहीं है ना तो ग्राह के रूप धारण करो आ जाके ओकरा के पानी के भीतरी मार दो पूछे कौन चल बड़ो हो जैसे इंद्र देवता चलल बनी आके पानी के भीतरी यानी ग्राह के रूप धारण करके जाके रंभ के खींच के मुआ देहनी पानी के अंदर मुआ देहनी पानी जब लाल भइल करम्भ के ध्यान टूटल अपन तलवार खींच ले के जब हमार भाई ना रहल तो हमहू ना रहब यही अग्नि में हम अपन मुड़ी काट के डाल दे तब तक ले अग्नि देवता प्रसन्न होकर कहेंगे कायर के काम हई हम तहरा वरदान से खुश बने बोलो आ तो हम एगो लड़का खातिर तपस्या करता नहीं हमरा भाई के कहू मुआ दिल हमरा के ऐसन वरदान दे कि जौन लड़का होखे वो हमरा भाई के दुश्मन से बदला वरदान दिहने बेटा के वरदान दे देने आ जब कुछ दूर हटल के ना तले दिमाग में बात आयल कि लो बेटा के वरदान मिल गई आ विवाह भइले नहीं थे मशीने नहीं खेल बेटा वाला मशीने नहीं थे तो मन में विचार करने फेर नहीं देता करने की चली जाए जैसे आई जैसे उत्तर दिशा में चली जा आ जवना प्राणी कोनो होखे ओसे मतलब नहीं है नारी होके के चाहे हनु ओकरा पर ध्यान पड़ जाई उहे तहार औरत होई आ ओकरे से तहार तो वरदान मिलल बड़ुए कहानी में बेज 2 मिनट खड़ी पाई आ देशा अनुसार अतने सुख एगो लयदारी के भाव बा प्रेम कोई ना जाला प्रेम हो जाला ताकते देखते हो जाला तो प्रेम 2 किस्म के हो गई प्रेम हो के निमह गई संयोग हो अब प्रेम हो के यदि बिछड़ाव हो गई तो ई वियोग हो एक 2 गो रास्ता बा जेकरा प्रेम हो के निमह गई यानी जेकरा के चाहत नहीं मिल गई तो ठीक बा आ ना मिलल तो ऊ ओने छटपटाई आ ई एने छटपटाइल हम पूरा नस पर नस कटा जाई प्रेमी प्रेमिका के भाव हो ढेर दिन के बाद लोकल भी लड़किया लड़का कलश की हो मुस्कान मुस्कान ए रोतिया का हो अरे सही बात बा रात में सुंदर लड़की हो जाए दिन में पारी रहे रात भइले बा लड़की भइल बिया क्या बा सब दिन तलू हो तो हंस के मिलत रहलू हो बोलत रहलू हो बतियाओ तलू हो जाइल बड़ू चुपचाप खार बड़ू का बात हो काहे रोता भाई कोनो ले ले बा का हो काथी रे एकर बेगा बा का भइल हो कुछ भइल बा कह ना जान हमर माई बाबू हमर माई बाबू हमर माई बाबू का भइल तोर भाई बाबू मर गइले का रे माई बाबू तोर मर गइलन का ना का भइल बा काहे रो तरू बोल का भइल के कुछ कइले बा ना रास्ता में कहू बोलल हो ना केहू मरलक हो ना तो काहे रे कोनो लेलक ह का रे साथी हो खोज खबर कर नंबर का भइल हो तो बोल ना का भइल कुछ भुलाइल बा ना काहे का तेरो रिश्ते बोल बोल क्या बात हो चाचा ये सब ए जान
हमार माई बाबू हमार शादी कहीं और तय कर देले बारे। आदमी ले होता भैंसा से ठीक रही जिंदगी समझ जाई। पागल आदमी तार बियाह तय हो गइल बा। हाँ आ हमार प्रेम के का होई? ई जा कहो ना जान रवा हमरा क्या भूल जाए। भूल जाई कहले के ढूल जाई बातचीत करेला ना। ई जा रवा से अपन देखी हाँ हम अपन देखब। ई जा राती देखबू बताई ना चाचा कहते कि आज से रउआ अपन देखी हम अपन देखब। हाँ एगो दिन रहे कि हम तहार देखत रहनी हाँ आ तू हमार देखत रहलू। ए कौन की हो मुहावा अच्छा मुँहवे देखिए और कुछ ना। घूम घूम ई जा जन भइल सन भइल उ एगो सपना समझ के भूल जाए। काहे कि हम के और के अमानत होके वाला बन। लड़का कलश के का कहीं जा रे बेवफा जा। अरे मेरे मजार पे आई थी दीपक जलाने पर दीपक बुझा कर चले गए। तूने दर्द सनम निकले कि इस दीपक का तेल भी अपने सर पे दबा। बाप हो बाप आज का चलते अभी लेना पियत रहने। अरे दे दो वो कुछ कहे के चाहती है। पहले पीते नहीं थे अब पिया करेंगे घुट घुट के तेरे याद में जिया करेंगे अगर मर भी गए तेरे याद में तो खुदा कसम यमराज के मोबाइल से तेरे मोबाइल पे SMS दिया। तू मुठ बोला मीठ बोले के बा। ई सुना रवा हमरा के गलत समझ रहल बन। आखिर में हमारो कुछ मजबूरी बा। तारा मजबूरी बा इनका जरूरी बा कौन चीज बातचीत कोयल। ई जा कि प्यार करने वाले की किस्मत बुरी होती है। कथी होती है कथी? कि प्यार करने वाले की किस्मत बुरी होती है। अच्छा उनकी मुलाकात जुदाई से जुड़ी होती है। कभी वक्त मिले तो प्यार की किताबें पढ़ लेना पगले। क्योंकि हर प्यार करने वाले की किस्मत जुदाई से जुड़ी होती है। ओहो तू तो जान ले सारा जमाना जान गई कि ब्याह जीवा बुझाता जे खत्म हो जाई। खत्म बा लड़का कहलस कि सारा जमाना के अरे जना दिल बारू जना दिल बारू सारा खुश रह जोरा भगवती भव खुश रह जोरा मुँह होके। का हो नरेश भाई याद है? कौन है रे? छठियार गावे के अवसर प्राप्त होके। कौन है रे कौन है? नरेश भाई हाँ अभी न तो इनका नहीं और है हमारा अली है नृत्यांगना तय कहता जे अब ही आ गइलू तनी बर्दाश्त ना भइल 10 मिनट। हनुमान जी का भी वंदना गावे के बाकी बन तो भाई तय अली है तो हनुमान जी के वंदना तो ना मन कैली हो आके तहार वंदना मन कर देली हो देखन पगला मो भाई के चढ़ावले पहले पहले दरोगा भाई के चढ़ाई दरोगा भाई के दरोगा भाई आ गइले। भाई अरे कि सारा जमाना के जना दिल बारू जना दिल बारू सब लोग जान गइल। अरे कि दीवाना बना दिल दीवाना बना दिल सारा जमाना के जना दिल बारू जना दिल बारू हबराए के नहीं खाना तो कुआं पर बैठल बनी लोग शायद। हाँ ना तो इसको पूरा हाल हो जाए झंडावा के दिन हर दीवाना बना दिल बारू हर दीवाना बना दिल बारू बड़ी है सुंदर
पैसा मिले हमारा मुखिया पति सुनील भैया की ओर से बड़ी बड़ी पुरस्कार है जरा पहले हम माला समूह का स्वागत कर दी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत यह मंडली की ओर से भी रही बड़ी बड़ी रुपया पुरस्कार दिले बने ए चाचा ई रुपया का हो जब वो रहबे ना करी जब वो ना रही तो हम जियब ना आ जब हम जियब ना तो ई रुपया का होई अरे रख ली रउआ मुंह में तो पतल गिलास की नहीं हां 5 गो डोम खियावे के पड़ी 5 गो डोम से तो निमन एगो रउए के खिया दिए अरे हम तो बताई ना जिंदगी भर खइनी अब का हमरा के अब तने ताकि तो लोगवा हंसत तक ना है ले चलो खाली दूधे पीले बोल घसी दूध पियला से या बकेन देथी के तरह दूध दरोगा भाई बकेन लिकम का दूध पियावे के पड़ी इनका बड़ी बड़ी पुरस्कार ए बाबू हां दरोगा भाई हमें बिना बेचत रहस कल है दरोगा भाई हमें नगरा बाजार पर कल है नगरा बाजार पर मेला में बेना बेचत रहले बिहान अंडा बेचिए देख के हम लोग ठंडी तैरला लेडीज त तू का दरोगा भाई के काहे के लेके चलैले है यार लेडीज तैरला उनके सवेरे टाइम से छोड़िए दुकान खोले के होई लइका कलश के का कही हम ली 500 बड़ी बड़ी पुरस्कार भैया कर साइल बा गुड्डू भाई पान भंडार बड़ी बड़ी पुरस्कार दिले बने बा लइका कलश के रे हम कहां कहां ले का करी अब का है तहरा खाती का ना कोइनी का कइला भाई हां का कइलो का कोइनी पूछो ना कहले बाबूजी रजिस्ट्रेशन फीस देत रहनी पढ़ाई में जमा करे खातिर हां 5000 रुपया का लहंगा किन के हम तोरा के दे देले बानी हां तू निमने घर के बुझात रह बबुआ अरे वो लांगा घर के हई हो मार लगे बुझा गल नु दूसरा के देखा देख नहीं के बोले के दूध पी है अभी बच्चा बड़ो ए महाराज तारा खती और का हम ना कइने का कइले बनी हई अंगूठी हम ही देले बनी हां खोलवाली हां ये हमारा होके वाला दूल्हा देले बड़े दूल्हा हां चिन्हई बे ए ढूक बड़ा पिलुआ लइका कलश की का कहे का दिक्कत बस से बता खोल दो ढुका दाना हटा पेटी नानू हो सही मार दे यही से तब पिलुआ निकाल के तहरा में डाल देनी है कि हमारे में कहे छोटको बबुआ में ढुक जो लइका कलश की का कहे लइका कलश की का कहे हम सारा कुछ खर्चा कल हमार बेकार जाता तो लइका कलश की का कहे मैं मायू बाप के पगड़ी न देखे के बा तो लइका कलश की का कहे सारा हमरा आसरा पर पानी फेर देल बारू कहे के हम सभी सवास के तू राख देलू पूछ के काहे नहीं लोभ कइलू भाईए से पूछ के आस विश्वास के तू राख देलू पूछ के जैसे हरदी कुचाला आदि कुचाला खेसारी भैया तो जवानियों कुल कुचत रहलन आ तू हमरा आसे विश्वास के कुछ दे ए जान आज हमरा नजर में इतना खराब हो गल बा कि रउआ हमरा के इतना बोल रहल बा ए सोना ले जा एकरा के कोना कि दर्द दे के इसके लिए रुला दिया कि दर्द दे के इसके ने रुला दिया जिसको अपना समझा उसने भुला दिया हम तो आपकी यादों में जी लेते थे कि हम तो आपकी यादों में जी लेते थे पर आपने हमारी यादों में ही जहर मिला दिया बताई कतना मीठ मीठ शायरी बोला तारू बको एको बेरी ना कहलो कि ओ दुल्हा से बियाह ना करो हमार आस विश्वास सब कुछ लेबारू हेलो आस विश्वास के
रहो ए जय पुकार चाचा कलाकारी होके गाना बजाना में मुड़की पलानी के भुड़की इनका कपार के छुरी की हाँ किसान के हाथ के खुरपी अब मुस्कान के ब्लाउज के खिड़की ये सब होके के चाहे तुम्हारा तने मुड़की फलेने रही आस भी समास के तुरा खदल पूछ के काहे नहीं लाभ कइलू आइए से पूछ के हमरा के पागल हो हार बना देल बारू हर के दीवाना बना देल दीवाना बना देल बारू बटाई लेके चलाइल बड़ा दरोगा भाई के जय हो समय पर छोड़िया उनका बेना बेचे में लेट हो जाई। हाँ वही बेना बिका तार के लड़का कलश के औरी बया हाँ पहला मुलाकात हर पहिया मधवरा कॉलेज में हो तब काहे छुरी हमरा घोपलू कॉलेज में अब तन के सूचक करधार मुड़ के रही जा जय पुकार चाचा देख लेबे पहला मुलाकात हाँ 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 रहल अब तारा गैस के बीमारी जोर ना लगाई रामदेव के योगा अपना ले ले बारू जो ए बाबूगा हाँ हाँ पहला मुलाकात भइल मरहवरा कॉलेज में पहला मुलाकात भइल मरहवरा कॉलेज में हाँ हाँ तब कहे छुरी हमारा अरे घोपेलू परे जमे चंद्रमा अकेला हर दगा दिल बारू ए जे पिछाचा तो दीवाना बना दिल बारू हाँ दीवाना बना अब लास्ट में जयकार एक बाद भाई से सेवा हाँ समय समय समाप्त दुर्गा मैया का जयकारा भी हो जाए और यही में दुर्गा मैया के जय नाम से भी जयकारा हो जाए तो सब लोग एक बार हाथ उठा कर तू उठाई हो दरोगा भाई तारो हाथ उठा के बोले के बाद अरे बिहान का टेंशन छोड़ो ना बिहान बेना बेचाई न प्रेम सबले सच्चा दरबार की जय ये जे पीछा चाहता कहे के हो दुर्गा मैया के जयकार यार बन प्रेम से बोला दुर्गा मैया के जयकार यार बन प्रेम से बोला
सब लोग तनी लाहे लाहे ताली बजा के माई के दरबार जौन हो सच्चा दरबार हो यह माई के दरबार में जे जीरो बन के जाला वो हीरो बन के लौटा देहली जी आ जे हीरो बन के गइल काल रहिठत हां ओकरा के जीरो बना देवेली दरबार सब लोग के दरबारे हवा के माई के दरबार के सच्चा दरबार कहल गई हां मैया के जयकार होता लाहे लाहे ताली बाजी सब लोग के हां है ना अरे कि बोल के देखो ना बोल के देखो चला तनी है ना है बराबरी में चले के बाद हाँ बोल के देखो ना मोर भैया बोल के देखो ना बोल के देखो ना मोर भैया बोल के तभी गरल पन जाई सगरो काम यार तनी प्रेम से बोला बोल के बा बोल सच्चा दरबार की